सदाशिवगडांत किक बॉक्सिंग कॅम्प उत्साहान संपन्न. कारवार. सदाशिवगडातल्या कोंकण मराठा सभागृहात आयगल मार्शल आर्ट्स कराटे संस्थेच्या वतीन खास किक बॉक्सिंग कॅम्पाचे आयोजन केले. ह्या कॅम्पाक खेळाडू आणि मार्शल आर्ट्स प्रेमींचो मोठो प्रतिसाद मेळ्ळो. मैसूरांतल्यान येयल्या ग्रँडमास्टर यश कृष्णमूर्ती सरांनी नेहमी सहभागी खेळाडूक किक बॉक्सिंगातली वेगवेगळी तंत्रां, फिटनेस, शिस्त आणि आत्मसंरक्षणाचे प्रशिक्षण दिले. प्रशिक्षणाच्या वेळार खेळाडून वेगवेगळ्या तंत्रांचो उत्साहान सराव केलो. कॅम्पच्या उद्घाटन समारंभाक सदाशिवगडचे PSI परशुराम मिर्जी, निवृत्त पीहू कॉलेज प्राचार्य उदय पवार, डॉक्टर नाही मुकादम, कोंकण मराठा भवनचे सेक्रेटरी उदय राणे, आयगल मार्शल आर्ट्सचे अध्यक्ष कोयशी सुनील आयगल, तसेच स्टेट कराटे टीचर्स असोसिएशनचे उपाध्यक्ष विशाल नाईक हेंगेली प्रमुख उपस्थिती आशिल्ली. ताचे उपरांत समारोप समारंभात माजी मंत्री आणि आमदार श्री आनंद वसंत असोटीकर हेंगेली प्रमुख उपस्थिती आशिल्ली. या वेळार मंत्री आनंद वसंत असोटीकर हेमी सांगले की आज सदाशिवगड हिंगा कोंकण मराठा हॉलात आयोजित केल्ल्या किक बॉक्सिंग कॅम्पात सहभागी जावची संधी मेळ्ळी. युवकांमध्ये शिस्त, आत्मविश्वास, धैर्य, सामर्थ्य तसेच आत्मसंरक्षणाची कौशल्य विकसित करण्यासाठी अशा मार्शल आर्ट्स प्रशिक्षण शिबिराची अत्यंत महत्त्वाची भूमिका असता. खेळाडूसोबत मानसिक दृढता आणि जीवनाच्या आव्हानाक समोर उचीसाठी धैर्य निर्माण करचे असे कार्यक्रम आपल्या युवा पिढीसाठी उत्तम मार्गदर्शक ठरतात. कारवारात पहिल्याच वेळा या विशेष प्रशिक्षण शिबिराचे यशस्वी आयोजन केल्याबद्दल तुम्ही सगळ्याले मनपूर्वक अभिनंदन केले. या शिबिरात सहभागी झालेल्या सगळ्या युवा खेळाडूंक हार्दिक शुभेच्छा दिते. तुमगेली मेहनत आणि शिस्त तुमका भविष्यात आणि मोठ्या यशाकडे घेऊन वतली असे तुम्ही या वेळार सांगले. म्हाका विश्वास आसा जशें म्हागेले त्या 25 वर्सां 26 वर्सां म्हागेलो कितें विचार आशिल्लो की मेडिकल कॉलेज हाडूंक जाय, इंजिनियरींग कॉलेज हाडूंक जाय, ह्या फावटी म्हाका देवान जर परत आनी कोणी चान्स दिलो 100% हिंगा SEZ हाड घेवन ही पोरां आमगेले कितें भायर वयता पळय ही पोरां कारवारां काम करता मुखार हे म्हाका विश्वास आसा. त्या मुखार दिवसां भितर देवा देन तुमच्या सगळ्या आशिर्वादान आमगेले कारवार लोकांक बरें जावं, सदाशिवगड लोकांक बरें जावं. मुखार सदाशिवगड खूब व्हड आज डेव्हलप जाती आसा, म्युनिसिपालिटी जाती आसा, बिल्डींग जाती आसात, लोक भायले लोक सुद्दां आज सदाशिवगडा येते आसात. मुखार ही म्युनिसिपालिटी जावची म्हणटा काही डाऊट ना. तर ह्या संदर्भात आनी तितलें हिंगा इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट जावूं जाय. म्हागेलो मुखार विचार आसा की मुखार दिवसां भितर कोणी येवं साधारण 100 फुटां शिवाजी महाराज शिवाजी ह्या वाड्या सदाशिव वाड्याचेर जावूं जाय. आनी तशेंच आमगेले हेंजा नायक कोण म्हाका खबर नाशिल्लो. हेंजा नायका मुखार तेजी सुद्दां स्टॅच्यू केला. म्हणजे आनी प्रत्येक समाजाक कितें ना कितें कार्यक्रम केले, एज्युकेशनाक केले. मुखारले म्हागेले विचार एक आसा कितें काय म्हणल्यार आमगेली ही पोरां सगळीं शिकून घेवन भायर वयतात. आतां बेंगलोर वयतात, आनी खंय वयतात. आतां AI आयले नंतर सॉफ्टवेअराक सुद्दां काम करची कश्ट. दिवसा 10 पोर म्हागेले घरात काम मारून वयतात. तर आज पोरांक काम मेळची खूब कश्ट. AI आयले कंप्युटर सायन्साक सुद्दां आज काम मेळची कश्ट आसा. तेजे लागून कशें गोंया भितर वेर्णा आसा न्ही, वेर्णा SEZ एरिया कितें 1000 एकर घेवन तेमी SEZ एरिया तेन्ना फार्मास्युटिकल कंपनी, IT कंपनी ही सगळी कंपनी कशी आयल्यात. तशेंच आमगेल्या गडाचे टूर हडगांव त्या भागात पुढे हजारांशी एकर अशेंच पडला बंजर. कोणी शेत करना, उदा भर उरता. ती पुराय जागे एक्वायर करची आनी आमी मुखार दिवसात गव्हर्मेंटान फुकट फॅक्टरी घालतले, फुकट जमीन दिवची. आज म्हागेलें हॉटेल आसा सदाशिवगड, म्हाका करंट बील 7 लाख येता. म्हागेलें आनी एक हॉटेल आसा काणकोण 80 रूम आसा, थंय करंट बील येता 3 लाख, अर्ध येता अर्ध. या वेळार मंत्री आनंद वसंत असनोडकर हेमगेले हातीन किक बॉक्सिंग ब्लॅक बेल्ट कोयशी सुनील आयगल, सिंहान विशाल नाईक, सिंहान अविनाश नेतळकर, संसाई साईद खान, समीक्षा राणे, गुरुप्रीत सिंग, तेजस बानावळी, सार्थक एम नाईक, आदित्य एस महेखर आणि शिवराज व्ही देसाई हेमका दिले. या समारोप कार्यक्रमात कोंकण मराठा भवनचे उपाध्यक्ष सुरेंद्र गावकर, शिवाजी विद्या मंदिर असनोटीचे HM गणेश बसडनावर, महासती पदवीपूर्व महाविद्यालय उळगाव हांचे अध्यक्ष सुनील गावकर, उद्योजक
सत्यवान तळेकर आणि आयगल मार्शल आर्टचे सेक्रेटरी प्रकाश राणे आयगल हेंगेली उपस्थिती आशिल्ली. उत्साहान भरिल्लो सहभाग, तज्ञांचे मार्गदर्शन आणि मान्यवरांची उपस्थिती हांका लागून हो किक बॉक्सिंग कॅम्प यशस्वीपणान संपन्न जालो. ह्या कार्यक्रमाक लागून युवा खेळाडूक फिटनेस, आत्मविश्वास, शिस्त आणि आत्मसंरक्षणाची भावना आणि मजबूत जावच्याक मदत मेळ्ळी. रुक्मिणी ज्वेलर्स, सदाशिवगड, कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो, प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने, योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात. ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक. घर बांधतो असो वा घराक नवरंग दिवचो असो, प्रत्येक गरजे खातीर एकाच विश्वासू ठिकाण PC महाजन, दुर्गादेवी देवस्थान रस्तो, सदाशिवगड, कारवार. आमचे कडेन मेळटा दालमिया सिमेंट, बिर्ला ओपस पेंट कंपनीचे वरायटीज ऑफ पेंट्स जसे इंटिरियर, एक्सटिरियर आणि वॉल पेंट्स. तसेच उत्तम दर्जाचे पेंट्स, ब्रश, रोलर्स आणि सगळे पेंटिंग ॲक्सेसरीज. टाइल्स बसोवच्याक बर्जर टाइल्स एडेसिव्ह आणि वॉटरप्रूफिंग सोल्युशन उपलब्ध असा. आमचे होम विजिट सर्व्हिस बी उपलब्ध असा. अधिक माहिती खातीर वा ऑर्डर दिवचे खातीर स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर आजच संपर्क करा. PC महाजन, विश्वास आणि गुणवत्ता. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.